नमस्ते प्रणाम हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रुआ सबके बता दें कि बहुत बढ़िया अपडेट आज बात करे वाला बानी प्रमोद प्रेमी जी के बारे में। काहे कि बड़ी बहुत अच्छा गाना, बहुत बढ़िया गाना लेके प्रमोद प्रेमी यादव जी आयल बनी दैया रे दैया। प्रमोद प्रेमी ऑफिशियल यूट्यूब चैनल से गाना के रिलीज कर गई बा। कहे कि बहुत बड़ा ब्लास्ट गाना बा और ओकर वीडियो मेकिंग कल गई बा, यानी स्टूडियो से वीडियो मेकिंग कल गई बा और उहे वीडियो के रिलीज कल गई बा प्रमोद प्रेमी ऑफिशियल यूट्यूब चैनल से। रुआ सबके बता दी कि गाना काफ़ी पसंदीदा बा और लोग के काफ़ी पसंद आई गाना सुन के। रुआ सब भी वो गाना के सुनी प्रमोद प्रेमी ऑफिशियल यूट्यूब चैनल से और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। दैया रे दैया प्रमोद प्रेमी यादव जी के गाना दैया रे दैया बहुत जबरदस्त गाना बा। कहे कि गाना हम भी सुननी है, बहुत अच्छा लागल गाना सुन के, बहुत अच्छा लागल। हमरा विश्वास बा कि बहुत जल्द ओकर ओरिजिनल वीडियो आई, मेकिंग वीडियो रलक ह। जिस स्टूडियो से गाना रिकॉर्ड कर गई वही स्टूडियो से मेकिंग वीडियो करके अपलोड कर गई बा। गाना काफ़ी बहुत अच्छा अंदाज में बा और बहुत बढ़िया एक वीडियो बहुत अच्छा लोकेशन पर शूट कर जाई। ताकि गाना बहुत इंटरेस्टिंग बा, सुन के मतलब कि बहुत मज़ा आ जाए। तो वह सब गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। और हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करब और वीडियो का लाइक जरूर करब और शेयर जरूर करब। और दैया रे दैया प्रमोद प्रेमी यादव जी के गाना जरूर सुनब। प्रणाम।